अरे का हो भैया लोग, अरे कुछ समझ में आवता आए। अरे 15 दिन 20 दिन पे नहाए वाला लड़का अचानक 15-20 बोल्टी पानी से नहा के अगर निकलल होके हो अब भैया के जीन्स और चाचा का चश्मा मांग के अगर निकलल बानी तो कुछ ना कुछ गड़बड़ बा, समझ लियो हो। अरे तो समझ लो भैया कि आज आ गइल बानी अपन लोभर से भेंट करी हो। आज जान जाइनु कि देखी ना, अरे बाप रे बाप काहे खातिर बोलौले बिया, टाइम हो गइल बा, देखो कब आवेले। तब हो का हाल बा? काहे खातिर बोलले बाड़ू हमरा के, बोलो। अब हमरा भी तू फोन मत कर, काहे के तारा से बात उतना होई। अरे जाए द, बात विचार ना होई तो और सब होई नो। का? अरे कहे के मतलब कि प्यार मोहब्बत भेंट मुलाकात ना, अभी सब कुछ ना होई, अब हमर बियाह होता। का? और तू प्यार कोइले हमरा से आ तू दूसरा से ब्याह करबे? प्यार कोइले हमरा से तू दूसरा से ब्याह करबे? अरे हमार तो ते कहबे कइले अब के कर जिंदगी तबाह करबे। अरे वैसे मत बोला, कम से कम बात के समझ, हमरो मजबूरी बा। का हम समझी आए? सारा हमार पैसा रेस्टोरेंट में तू खाई के, सारा हमार पैसा रेस्टोरेंट में तू खाई के आ धो दे लोभ सब डब से नहाई के। अरे हम का करी, हम तो घरे पर तलही रही, हम एगो लड़का से प्यार कइला, हम ओकरे से शादी करब। का कहता लो? अरे घर के लोग पूछता कि लड़का का करेला, तो हम का करी कि लड़का कुछ ना करेला। का हम कुछो ना करेनी? तो का करेला तू ही बतावा ना। का करेनी? अरे पगली तनी मनी ना बेसुमार करेनी, तनी मनी ना बेसुमार करेनी। रे पगली हम तोरा से प्यार करेनी, प्यार करेनी। प्यार कर से पेट भर जाई हैं? खाली जाल फार्म भर के अदना तो निवर के आ चला। हाँ तो एकरा अलावा कुछ ना करेनी? एकरा अलावा कुछ ना कुछ तो करते हो हम। अभी बताओ तनी कि एकरा अलावे और क्या करेनी? एकरा अलावे तो कुछ न कुछ तो करते हो हम। और साला हाँ, और बाप रे बाप, अरे तोरा के प्यार करे के अलावे तोरा से तो हम तो जीवन में कुछ कहबे ना कइली। अरे बाप अब का हुई हमारे दादा। हाँ ये तो हमारा घर के लोग कहता कि तहरा किस्मत में बा कपाल पर टोकरी, हमार मर्द के सरकारी नौकरी। तो हम का करी बोली? अब तू का करबे? तोरा जोन करे के रहे तो कह देले है। अरे जब तोरा बाबू माई के मन से बियाह करे के रहे तो प्यार अपना मन से काहे के कह ले। तोरा से टाइम मिली तब नु आदमी कुछ करी है। जौन आदमी है 10 बजे रात से लेकर 3 बजे भोर तक फोन पर बतियाई है, बाबू सोना जादू टोना करी, तो दिन भर आदमी सुतबे न करी है। तो जौन आदमी दिन भर सूती तो कैसे कब आदमी पढ़ी आ कब आदमी कुछ करी बताओ? तू सारा प्यार हमार भुलानु गइले हैं? याद पारू दिन कि तोरे चलते केतना लात जूता हम खइले रही।
तोरे चलते कितना लात जूता हम खैले रही आ अपन पाड़ी बेच के आ तोर बर्थडे मनैले रही। अरे हमरा सब बात याद बा, लेकिन हमू का करी, हमरो मजबूरी बा। अच्छा तू ही बताव, तहा लग 1 रुपया का आमदनी बा, तारा से हम कैसे बियाह करी? का आमदनी नहीं हमरा लगे? आमदनी हमरा लगे बहुते बा। जब सब्जी लेवे जानी नु तो ओकरा में 5-7 रुपया जौन बचेला उ सब हमरे हो। आ आटा पिसावे जानी नु मिल में, तो ओ में से 10 रुपया जौन बनेला बचेला उ सब हम ही रखीला, उ सब हमरे हो। और जब पढ़ाई लिखाई के नाम पर घर आलू से टानीला तो उ सब परिवार हो। अरे बहुत आमदनी बा हमरा लगे। अरे एक बार प्यार माने हमरा से बियाह कर लो ना, बहुत आमदनी बा हमरा लगे बहुत। यह आमदनी से तहार धर्म कर्म चल जाई। अरे तारा कब समझ में आई कि तू बेरोजगार बड़ा? बेरोजगार बनी हम? क्या बेरोजगार के सीना में दिल ना होला? दिल भइला से का हो गई? अरे दिल तो बैलों के सीना में दिल होला, तेकर मतलब का हम बैलों से बियाह कर ली? का तोरा कहे के मतलब बाकी मन हम बैलों से कोई गुजरल बानी? ना अरे हमरा कहे के ऊ मतलब नहीं खे, हमरा कहे के मतलब कि तू बैले के बराबर बा। हाँ ये ठीक बा। हाँ ना तो हमरा से बेजाय मन समझला कि कोई ना हुई। हाँ अरे और कुछ कहे के बता कह। अब का कही हम? आई याद जब रोई दिल दुख में, आई याद जब रोई दिल दुख में, जब जब याद पड़ी लोटा लेके जाइब हम ऊख में। अरे तू टेंशन काहे ले बड़ा? जाए से पहले प्रीतिया से सेटिंग करवा दे का? अरे दया करो ई अपन आशिक कमीना पो, दया करो ई आशिक अपन कमीना पो, आ बुलेट पर से उतार के चढ़ावा जनी लूना पो। अरे तो तू ही बतावा कौन से करई? अरे कराही के बात सोचत तनी ई बात कहे के बड़ी ढेर दिन से, सोचत तनी ई बात कहे के तोहरा से ढेर दिन से। अरे कराही के बा तो करा दो सेटिंग अपना बहिन से। अरे फिर वह बतिया, आज जब हमरा से ना भइल तो ओकरा से कैसे होई? फिर उतार दिल तोड़ के चल जाई, फिर तू का करबा? अरे ऊ अब गलती नानू हुई, काहे कि अब ना केहू पर एतबार करे के बा, अब ना केहू पर एतबार करे के बा, ना केहू खातिर दिल बेकरार करे के बा। आ जिंदगी में ई गलती बारंबार करे के बा, काहे कि अब बियाह ना खाली प्यार करे के बा, प्यार करे के बा, प्यार करे के बा। 15 के तिलक, 21 के बारात बा, आ भोज में मुर्गा भात बा। का मुर्गा भात बा? अरे सब हरे आवे के बा कि घर जाना बा? तू ही खाली आ जइह, ए पुरनका हमर सजनवा, आ तोहरा के बैठा के खियाई अपनी आंगनवा। अरे ये कह के तो ले लू हमार जाना बा। जा लेकिन याद पार के भेज दी है ना मारावा। भैया आज तक ले हमारा ई समझ में ना आइल कि इश्क में लोगवा बीमार काहे होला, इश्क में लोगवा बीमार काहे होला। आई नौकरी ना होला सरवा त प्यार काहे होला। भैया लोग
ये वीडियो अच्छा लगल होके तो लाइक करी जा आ कमेंट करके बताई जा आ खूब शेयर करी जा और इस चैनल तनी सब्सक्राइब भी कर ली जा काहे कि रउआ सब के सपोर्ट बहुत जरूरी बा। तो मिलता फिर नेक्स्ट वीडियो में।